उहें, सूरजपुर जिला के अंतर्गत ग्राम पंचायत सतपता के चिटकी पारा म भीषण जल संकट के स्थिति बने हुए हे। प्रशासनिक अनदेखी के चलत ग्रामीण भीषण चिलचिलात गर्मी म 1 किलोमीटर दुरिहा रेंड नदिया ले पानी लाए बर मजबूर हे। ग्राम पंचायत सतपता के चिटकी पारा के जम्मो हैंडपंप एक साल ले खराब पड़े हे। उहें, चिटकी पारा म एसईसीएल प्रबंधन द्वारा विश्व बैंक परियोजना मद ले खुदवाए गए ट्यूबवेल घलो पिछला 10 बछर ले बिन काम के पड़े हे। ग्राम पंचायत प्रशासन अउ प्रशासनिक अनदेखी के कारण चिटकी पारा के खराब पड़े जम्मो हैंडपंप शो पीस बने नजर आत हे। बहुत दिन से खराब है, कोई ध्यान ही नहीं देता है बोलने से। तो आप लोग इस चिलचिलाती गर्मी में यहाँ पानी भरने आते हैं? हाँ। तो आप लोग की समस्या कोई नहीं सुनता है? नहीं। तो इसको लेके आप लोगों में नाराजगी है क्या? है। प्रशासनिक अनदेखी के कारण नल जल योजना अउ हैंडपंप के माध्यम ले गांव-गांव म घर-घर तक पानी पहुंचाए के सरकारी दावा इहां पूरा तरह ले खोखला नजर आथे। ग्रामीण मन के मानिन त प्रशासनिक उदासीनता के कारण ग्रामीण मन के बीच सरकार के छवि धूमिल होथे। ये बात आई है और मैं इसे दिखवाता हूँ, जल्द से जल्द जो है वहाँ की समस्या को दूर करूँगा। कल की सचिवों की बैठक में मैंने अपने पूरे जनपद पंचायत क्षेत्र में सभी को विशेषकर पेयजल की समस्या के विषय में बताया था कि अगर कहीं ऐसी दिक्कत है तो अभी से ही मरम्मत करा लें, ताकि आगे इस तरह की बातें ना आने पाए। अब देखे वाला बात ए होही कि इखर समस्या के समाधान कब तक हो पाही। सूरजपुर ले डिजिटल रिपोर्टर अख्तर अली के रिपोर्ट।